ख़्वानदगी जो आलमी दिहाड़ो मल्हाइण जे हवाले सां लिटरेसी एंड नॉन फॉर्मल एजुकेशन सिंध पारां कम्युनिटी बेस्ड एक्सीलरेटेड लर्निंग स्पेस केबल रेड फाउंडेशन थरपारकर ऐं थर एजुकेशन अलायंस जे सहकार सां अॼु प्रेस क्लब मिठी जे ऑडिटोरियम में हिकु हमआहंगी ऐं पुरअमन माहौल लाइ घणरुखी तालीम खे हथी वठाइण जे मौज़ूअ ते हिकु ॾींहं जो सेमिनार मुनक़िद कयो वियो। उन मौक़े ते ख़ासि महिमान तौरु ख़िताब कंदे डायरेक्टोरेट ख़्वानदगी ऐं गैर रस्मी तालीम सिंध जे डायरेक्टर अब्दुल जब्बार मरी चयो त क़ौमुनि जी तरक़ी जो दारो मदार माण्हुनि जी शऊरी सघ ते ॿधलु हूंदो आहे ऐं शऊरी सघ वधाइण जे लाइ हर शख़्स जो तालीम हासिल करणु लाज़मी ऐं बुनियादी जुज़ आहे। सिंध में ख़्वानदगी जी शरह लॻभॻि 60% आहे, जॾहिं त सिंध हुकूमत जी इहा कोशिश आहे त हिन शरह खे 2030 ताईं 85% ताईं पहुचायो वञे। हिन साल ख़्वानदगी जो आलमी ॾींहुं 2024 मल्हाइण जे हवाले सां डायरेक्टोरेट ख़्वानदगी ऐं गैर रस्मी तालीम, स्कूली तालीम ऐं ख़्वानदगी खातो हुकूमत सिंध तरफ़ां मल्हायो पियो वञे। इन ई सिलसिले में यूनिसेफ, जाइका, सिंध एजुकेशन फाउंडेशन, थर एजुकेशन अलायंस, SPO, रेड फाउंडेशन, पाकिस्तान अलायंस फॉर गर्ल्स एजुकेशन, सेव द चिल्ड्रन, तामीर ख़ल्क़ फाउंडेशन, राइट टू प्ले, दी NGO वर्ल्ड ऐं मुस्लिम हैंड्स सहकार कयो आहे। सेमिनार के डायरेक्टर सेकेंडरी हायर सेकेंडरी मीरपुर खास डिवीज़न इकबाल कुंभर, डायरेक्टर प्राइमरी मीरपुर खास डिवीज़न ममताज़ खोड़ो, प्रोग्राम मैनेजर रेड फाउंडेशन तानिया एतजाज़, CEO थर एजुकेशन अलायंस प्रताप शिवाणी, प्रोविंशनल कोऑर्डिनेटर जाइका प्रेम सागर, रेड फाउंडेशन जे जनरल मैनेजर ख़ालिद हुसैन काज़मी, मैनेजर कमर इस्लाम ऐं ॿियनि पिणु ख़िताब कयो। उन मौक़े ते शील्डूं पिणु ॾिनियूं वयूं। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुचे।